केह् नांऽ जी भाई तुं'दा? मेरा नांऽ बलवीर कुमार। बलवीर जी, निक्की निक्की धुन तुस कड्ढा दे हे अपने मुंहा चा, इक कारक गा करदे हे। जी। बुआ दी ते बाबे दी, बाबा जित्तो दी। जी। बड़ा बाबा जित्तो दा आशीर्वाद ऐ साढ़ी धरती दे उप्पर डोगरें लेई। जी, बिल्कुल। न्याय दे प्रति अपने आप गी कुर्बान करने आह्ले, कोई दो बोल साढ़े दर्शकें लेई। हां जी, बिल्कुल। इक कन्या खु'ल्ला पानी देवी कोला मंगी आया। रोज जंदे बाबा माता दे तुरदे, घर आनियै बाबा चौंकियां करदे। ओ मंडली कदी, मंडली कदी सेवा ही लाई गारै ताईं मंगी आया। इक कन्या ठंडा पानी देवी कोला मंगी आया। इ'यै दुर्गा आद भवानी, इसी गै आखदे नी बुआ रानी। ओ देखो बुआ ने, ओ देखो जित मल्ले, ओ सोह्नी बुआ ने खेढ रचाई गारै ताईं मंगी आया। इक कन्या ठंडा पानी गारै ताईं मंगी आया। इक कन्या खु'ल्ला पानी देवी कोला मंगी आया। बड़ा खूब बाबा जितमल दी क्हानी दे उप्पर आधारित तुसें एह् जेह्ड़ा भजन गाया। केह् संदेहा देना चाह्न्ने ओ तुस साढ़े, खास करियै डुग्गर संस्कृति दे बिच देवतें दे दुआलें दी बड़ी कृपा ऐ, असीम कृपा ऐ। अज्जकल लोक अपने कुल देवतें गी भुल्ली जा करदे, केईं ते मोह्रे गै चुक्कियै बाह्र खड्डा च छड्डी आवा करदे। केह् आखना चांह्दे ओ? बिल्कुल, थुआढ़ी गल्ल दुरुस्त ऐ जी। अज्ज अस दिक्खा दे आं कि घर घर इक जेह्ड़े साढ़े मजहब बनी गे न, इक पक्कियां नीहां बनी गेइयां न कि अगर अस कुतै, में नांऽ निं लैना चांह्दा, अगर साढ़ी धी भैन कुतै ब्होइयै जंदी ऐ जां अस कुतै ब्होइयै जन्ने आं, उस घर दे बिच तिन्न जां चार पंत होई गे न। उस पंथे कन्नै साढ़ा जेह्ड़ा ऐ, अपने मना गी शांति निं। अस अपने पराने बजुर्गें दे मोह्रे चुक्कियै बाह्र छड्डी आने आं, ते अस कदूं सुख पागे? इ'यां गै बाबा जितमल जी अपने न्याय पिच्छै, अपने हक पिच्छै अपनी जिंद जान लाई ओड़ी। में सारें अग्गें इ'यै मेहरबानी करना कि पैह्लें अपने घरा दे बड्डे, जि'नें बड्डे मनाए, उ'नें सदा सुख पाए। जै हिंद, जै भारत। पुत्तर बन के कमाया घर तेरा, बाबल जी दाज दे के टोरी घर तू। पंछी बन के सवेरे उड्डे जाना, असां केह्ड़ी वीर दी जगीर बंडनी। दोस्तो, सच्च ऐ कि धी जेह्ड़ी ऐ, ओह् बाबल दा घर पुत्तरै आंगर बनियै सजांदी ऐ, पर एह् बी विडंबना ऐ, उस घर गी छड्डियै बगान्नै घर जाना पौंदा ऐ। इक धी बैठी दी ऐ, जेह्ड़ा थोह्ड़ा चिर गै होइया अपने बाबल दा घर छड्डे दा, ओह्दे मना दी गल्ल बी थुआढ़े तगर पजाने दी कोशश करने। केह् नांऽ जी थुआढ़ा? नेहा। नेहा जी, किन्ने दिन होई गे बाबल दी ड्योढी दा जेह्ड़ा डोली च पैर रक्खे दे? 15 दिन होई गे। 15 दिन होए। जी। सचमुच जिसलै बाबल दे घर होंदे, धियां किन्ना बाबल दा घर सजांदियां न, क्या ओह् घर अपना होंदा? नेईं जी, ओह् अपना निं होंदा। अपना घर ते सौह्रे दे बाद ही होंदा ऐ। पैह्लें ओह् ते सिर्फ इ'यां नांऽ दा ही होंदा ऐ कि अपना ऐ। मना च किन्ना डाढा दुख होंदा जिसलै बाबल डोली च अपनी धिऊ गी विदा करदा ऐ, उसलै मना च धिऊ दे केह्-केह् ख्याल औंदे? मुश्कल होंदा छड्डना घर अपना, मां प्यो कन्नै इन्नी देर रौह्ना, बाद बिच उ'नेंगी छड्डियै आई जाना। कि इन्नियां आदतां होंदियां मां प्यो कन्नै एडजस्ट करना, बाद बिच एडजस्ट करना मुश्कल होई जंदा ऐ। लेकिन बेशक्क में उद्धर छड्डियै आई आं, उस घर च ते इस घर च मिगी कोई फर्क निं लग्गेआ। उं'दे कोला ज़्यादा प्यार शायद मिगी इद्धर मिला दा ऐ। नमां-नमां ते सगन गै थ्होंदा ऐ, आशीर्वाद भरोचे दा। एह् निं ऐ, एह् निं ऐ। इंसान आखदे ना कि first impression is the last impression। अगर फर्स्ट इंप्रैशन गै अच्छा ते लास्ट बी अच्छा ही होना। बड्डा कसूर आखदे नूंहां दा बी होंदा, जेह्ड़ी नूंह् अगर उस घरा च धी बनी जा ते फिर फर्क कोई निं रौंह्दा। इ'नें मिगी नूंह् समझेआ ही निं अजें तगर। धी गै समझदे न, धी आंगरा गै कीता मेरे कन्नै अजें तक। बड्डा कसूर ते मेरे ख्याल च नूंहें च गै होंदा। अगर ओह् बनी जान धियां ते फिर ते फर्क गै निं रौंह्दा। हां जी, बिल्कुल। अगर नूंह् जेह्ड़ी आई दी, अगर ओह् ओकड़े ही मां प्यो समझन सस्स सौह्रे गी, फिर ते कोई प्रॉब्लम ही निं होंदी ऐ। इक गल्ल होंदी ऐ कि मां दे घर अगर मां चंड धफ्फा बी कुसै गल्ला परा लाई ओड़ै ते ओह् बुरा निं लगदा, सस्स इक घराखी देई ओड़ै, ओह् घराखी बी सूल लगदी ऐ। ओह् तां लगदी ऐ कि कुड़ी अगर सस्स गी सस्स समझे, अगर मां समझियै करै ते फिर बिल्कुल निं लगदी, क्योंकि ओह् बी तां मां ही ऐ। मां जी, केह् नांऽ ऐ थुआढ़ा? निर्मला। निर्मला जी, आखदे मां दा हिरदे जेह्ड़ा ऐ, बड़ा गै कठिन होंदा जिसलै धियु गी अपनी कोख चा जन्म देना और अपने जिगर दा टुकड़ा जिसी अपनी गोद च खड़ाए दा, पाली पोसियै बड्डा कीते दा होंदा, ते फ्ही आपूं गै खुशियां मनानियां, धियु गी खुशी खुशी कन्नै टोरना और पूरी उम्र दा रोना रौंह्दा। मां तरसदी ऐ उस धियु गी, जिसलै विदा करदी ऐ ते केह् मना च होंदा। अज्ज खुशी बी ऐ, खुशियें कन्नै ब्याह् रंभे दा, पर अक्खियें च अत्थरू बी। केह् आखना चांह्दे? बस, मेरी भैन ऐ बड्डी। जी। ते मतलब अस करा दे आं कन्यादान, मासी करा दी ऐ। मासी करा दे। हां जी, पिता ही निं ऐ उं'दे। पर धी दे बरोबर करियै करा दे। बिल्कुल। होर? मना च केह् होआ दा? बड़ा दुख आंदा ऐ कि अपनी निं ऐ बी। सारे रिश्ते किन्ना करदे न उस बच्ची कन्नै, जिसलै निक्की जेही होंदी, गोदी च खेढदी ऐ, ओह् गुड्डियां पटोले, अटखेलियां, इक इक शब्द ओह्दा चेता होंदा, इक इक खेढ ओह्दी चेता होंदी ऐ। ओह्दे गुड्डियां पटोले बी उस्सै घरा च रेही जंदे। ते फिर जिसलै दूए घर जाना, केह् सिक्खेआ जेह्ड़ी मूलतः जरूरत होंदी ऐ मां जां मासी तुस बनियै अज्ज, हां जी, केह् सिक्खेआ देइयै भेजगे अपनी धियु? असें सिक्खेआ इ'यै देनी ऐ कि अपने अच्छे रौह्ना, अच्छे मां प्यो दी शिक्षा जेह्ड़ी दित्ती दी होंदी ऐ, जि'यां इत्थै मां प्यो छड्डियै जाना, इ'यां उत्थै अगले समझना। पर मुश्कल बड़ा होंदा जिसलै अस दिक्खने पे कुंडे खड़कदे न। नेईं, नेईं, ओह् कोई होग ऐसा जेह्ड़ा कोई बेवकूफ, जेह्ड़ी जनानी कोई अपने पिच्छे निं दिक्खग कि मेरे मां प्यो न, अग्गें बी समझना कि इ'यै मेरे मां प्यो न। इक गल्ल ऐ, जि'यां पराने अस दिखदे हे भी मां प्यो जेह्ड़ी ना, ओह् सब तों ज्यादा दान जेह्ड़ा कुड़ी गी दाज दे बिच दिंदे हे, ओह् नैतिक गुण होंदी ही, सिक्खेआ भरोची दी होंदी ही, खट्ट खडोलू ते थोह्ड़े बहुत चौंके दे भांडे। अज्जकल दाजा दियां बड़ियां मंगां उट्ठा करदियां, गड्डियें तक्कर दाजा च देने पवा करदे। सब तों बड्डा दाज कुसी मनदे ओ? जेह्ड़ी घरा दे बिच नैतिक गुण कुड़ी लेई जा दी ओह्, जां फिर जेह्ड़े भांडे ठीकर मते लेई? नेईं, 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 जेह्ड़े कुड़ी गुण दित्ते दे होन, ओह्।